नमस्कार, कारवार न्यूज तुमका स्वागत करता। कारवार शहराच्या बैतकूल लेडीज बीचच्या लागीच्या डोंगरार नौदळाच्या रस्तोकरचे विरोध करून स्थानिक लोकांनी जाग्यार वचून काम बंद केले। लेडीज बीच नौदळाच्या सुपत्रीत आसा। नौदळाच्या कर्मचारीक संचाराक अनुकूलता जावूक डोंगर खंडून रस्तो करत आसात। ह्या डोंगराच्या सकल कितलेशे कुटुंब रावतात। पावसात डोंगर कोसळची भय आसा आणि नुस्तेमारचे बोटी लेडीज बीचार हांगा लंगर घालून दवरतात, तेका बी फुडें त्रास करतले। तेजेन हो डोंगर खंडूक दिनासतना स्थानिक लोकांन रस्तो करचे काम बंद केले। नंतर भूदेवी देवस्थाना लागीं सभा जाली। नौदळाचे अधिकारी जाग्यार येवन रस्तो करचे संबंद बेगीन डीसी पुढाकारात सभा करून नंतर निर्णय घेतलो असो भरवसो दिलो। ಗುಡ್ಡ ಇದೆ, ಇದೇ ನಮ್ಮದು ಮೇನ್ ಗುಡ್ಡ ಇದು। ಎಲ್ಲದಕ್ಕೂ ನಮಗೆ ಮೀನುಗಾರರಿಗೆ ಬೋಟ್ ಇಡ್ಲಿಕ್ಕೆಲ್ಲ ಇದ್ದಿದ್ದು ಒಂದೇ ಗುಡ್ಡ। ಈಗ ನೇವಿಯವರು ಏಕಾಏಕಿ ಬಂದು 6 ತಿಂಗಳ ಹಿಂದೆ ರೋಡ್ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಅಲ್ಲಿಂದ ರೋಡ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದು। ತದನಂತರ ನಾವೆಲ್ಲ ಲೋಕಲ್ಸ್ ಇಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಸ್ಟಾಪ್ ಮಾಡಿ ಬಿಟ್ಟಿದ್ವಿ। ಈಗ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ ಅಲ್ಲಿ ನೇವಿಯಿಂದನೇ ಅವ್ರು ಏನು ಏರಿಯಾ ಇದೆಯಲ್ಲ ಅಲ್ಲಿಂದನೇ JCP ಇಚ್ಛಾತಿಯನ್ನು ತೊಗೊಂಡು ಬಂದು ರೋಡ್ ಮಾಡಿ ಈಗ ನಮ್ಮದು ಏರಿಯಾ ತನಕ ಬಂದುಬಿಟ್ಟಿದ್ದಾರೆ। ಈಗ ಅದಕ್ಕೆ ನಿನ್ನೆ ನಾವೆಲ್ಲ ಊರಿನವರೆಲ್ಲ ಒಟ್ಟಾಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಇವತ್ತು ನಾವು ಹೋಗಿ ಒಂದು ಸ್ಟಾಪ್ ಮಾಡಿದ್ವಿ। ಅವ್ರದ್ದು ಏನು JCP ಎಲ್ಲ ಅವ್ರಿಗೆ ಕೆಳಗಡೆ ಕಳಿಸಿದ್ವಿ ಈಗ। ಅವ್ರ ನಂತರ ಈಗ ಅವ್ರದ್ದು ಅಲ್ಬರ್ಟ್ ಅಂತ ಒಬ್ರು ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಇದ್ದಾರೆ ಲೋಕಲ್ ಅವರು, ಅವರಿಗೆ ನಾವು ಅಲ್ಲಿದ್ದಾರೆ ಅವ್ರೀಗ ಅವರು ನೇವಿಯವ್ರು ಬರಲಿ, ಈಗ ಏನು ಮುಂದಿಂದ ಏನು ಚರ್ಚೆ ಮಾಡಿ ಇದು ಸ್ಟಾಪ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಹೇಳಿ ಚರ್ಚೆಗೆ ನಾವು ಅವ್ರ ಹತ್ರ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡೋದಂತ ಒಂದು ನಿರ್ಧಾರ ಮಾಡಿದ್ವಿ। जोयडा तालुकाच्या बाजार कोणांक कातेली ग्रामपंचायती भागाच्या लोकांक मूल सवलत दिया म्हण आग्रह करून कुंभारवाडा हांगा राज्य महामार्ग बंद करून स्थानिकांनी धरण केले। आपल्या ग्रामात रस्तो बस संचार अशें काहीच मूल सवलत दिनात म्हण आरोप केल्ले ग्रामस्थान राज्य महामार्गाचेर बसून सरकार आनी अधिकारी विरुद्ध क्रोध व्यक्त केले। रस्त्यार धरणाक बशिल्ल्यान वाहन संचार बंद जाले। कारवार, लोंडा, बेळगांव राज्य महामार्ग 146 बंद आशिल्ल्यान बेळगांव, जोयडा, रामनगर, हळयाळ, हुबळी, धारवाड बस संचार बंद उरलो। राज्यात BJP सरकार आसा आणि हळयाळ माजी आमदार BJPचे सुनील हेगडे हेमी राज्य सरकारा विरोधात धरणाक बशिल्ल्यान सगळ्याक आश्चर्य जाले। जिल्हाधिकारी जाग्यार येवन स्थानिकाली समस्या कितें पळोवंक जाय अशें धरण निरत नागरिकांनी आग्रह केला। जाग्यार पोलीस बंदोबस्त लायिल्ली आशिल्ली। ಬರ್ಲಿ ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಬರ್ಬೇಕು ಎಲ್ಲಿ ಮಠ ಬರುದಿಲ್ಲ ಹೇಳುದಿಲ್ಲ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಕರೀರಿ ಅವ್ರಿಗೆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಯಾಕೆ ತೆಗಿತಿದ್ರ ಅಂತ ಕೇಳಿದಕ್ಕೆ ಒಳಗೆ ಹಾಕ್ತೇವೆ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಮನೇಲಿ ತೆರಳಿ ರೋಡ್ ಸರ್ ಕೆಲವರು ರೋಡ್ गोष्ट सांगली आमच्या प्रॉब्लेम ना बरोबर प्रॉब्लेम ना PWD ಇದು ಫಾರೆಸ್ಟ್ ನಿಮ್ಮ ಫಾರೆಸ್ಟ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅವರ
लेखक जोसफ रुजारियो हेमगेले ओ द वर्ल्ड एंड्स इन 2025 पुस्तक कारवार शहराच्या जिल्हा पत्रिका भवनात उद्घाटन केले. समाजसेवक M.R. नायक हेमी पुस्तक उद्घाटन केले. कारवार तालुक्याच्या सदाशिवगडचे रुजारियो हेमी खूब इतले पुस्तक बरयलात. हेचे पहिले जगात जावच्या युद्धाबद्दल पुस्तक बरयले. तसेच रशिया युक्रेन युद्ध सुद्धा घडले असे M.R. नायक हेमी सांगले. जनशक्ती संघटनेचे माधव नायक, M.V. शेख, रामदास पाटील आणि इतर ह्या वेळाचेर हजर आशिल्ले. ಈ ಪುಸ್ತಕವನ್ನು ಬರೆದಿದ್ದಾರೆ. ಡಿಸೆಂಬರ್ 18, 2012ರಲ್ಲಿ ಇದರಲ್ಲಿ ಮೋಸ್ಟ್ಲಿ ಒಂದು 20% ಏನೋ ಇರಬೇಕು ಪತ್ರಿಕಾ ರಿಪೋರ್ಟರ್ಸ್ ಮತ್ತು ಟಿವಿ ಮಾಧ್ಯಮದವರು ಇದ್ದರು. 12ರಲ್ಲಿ ಇವರು ಪ್ರಥಮ ಪುಸ್ತಕ ಬರೆದಿದ್ದು ಜನರ ಮುಂದೆ ಪಬ್ಲಿಷ್ ಮಾಡೋ ಸಲುವಾಗಿ ಅವರು ಪತ್ರಿಕಾ ಪ್ರಕಟಣೆಯನ್ನು ಕರೆದರು. ಅವರು ಹೇಳಿದ್ದ ವಿಷಯ ನನ್ನ ಲೆಕ್ಕಕ್ಕೆ ಎರಡು ನನ್ನ ಕಣ್ಮುಂದೆ ಸತ್ಯವಾಗಿದೆ. ಒಂದೇದು, ಅವರು ರಷ್ಯಾದ ಯುದ್ಧದ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಿದರು. ಅದು ಈಗ ಮೊನ್ನೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಬರ್ತಿದೆ. ಹೋದ ವರ್ಷ ಉಕ್ರೇನ್ ಮತ್ತು ರಷ್ಯಾದ ಯುದ್ಧವಾಯಿತು. कारवार एज्युकेशन सोसायटीचे हिंदू हायस्कुलाचे 125वी वर्षाचरण कार्यक्रम जानेवारी 21 तारीख ते जानेवारी 23 तारीखपर्यंत 3 दिवस जातले म्हण कारवार एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष SP कामत यांनी सांगले. कारवार शहराच्या हिंदू हायस्कुलांगा आयोजित केलेल्या प्रेस मिटिंगात उलयले SP कामत, कारवारात खंयची बी शाळा नाशिल्ल्या संदर्भात हिंदू हायस्कूल सुरू जाल्ले. 1935 सालात कारवार एज्युकेशन सोसायटी अधीन हिंदू हायस्कूल कार्यारंभ झाले. खंयचे बी जात पात धर्म भाषा भेदभाव ना आसतना तेन्नाच्यान आतापर्यंत हायस्कूल बऱ्या रितीन चलत येयला आणि ह्या वर्साक 125 वर्साचो आचरण करूंक उमेदीन सगळी तयारी केला. जानेवारी 21 तारखेचे प्रथम दिवसाचो कार्यक्रम सुप्रीम कोर्ट निवृत्त न्यायमूर्ती रमण गुप्ता हेमी उद्घाटन करतले. MLA रुपाली नायक बी ह्या वेळाचेर हजर उरतले. अंध जाल्यार बी जर्मन साहित्य मेळ, विविध भाषेत डॉक्टरेट मेळयिल्ले डॉक्टर उर्वी जंगम हेमी हजर उरून घेवन विद्यार्थीक स्फूर्ती दितले. दुसरे दिवस सेमिनार आयोजित केला. हैदराबादचे मुक्ती हेमचेखंच्यान कथक्कळ जातले. नंतर सुमती दामले आणि बाल मंदिर विद्यार्थ्या खंच्यान सांस्कृतिक कार्यक्रम जातले म्हण तेमी सांगले. ಮತ್ತು ಆ ಕಂಪನಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಳಿದ್ದೇವೆ 5 ಮಕ್ಕಳನ್ನು ನೀವು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಬಹುದು SSLC और PUC ಆದ ನಂತರ. ಅವರು ಹೇಳ್ತಾರೆ ನಾವು ನಿಮಗೆ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಕೊಡ್ತೇವೆ, ಕಂಪನಿಯಲ್ಲಿ 6 ತಿಂಗಳ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಕೊಡ್ತೇವೆ, ಅದರ ಖರ್ಚು ನಾವು ತಗೊಳ್ತೇವೆ, ಇರುವ ಖರ್ಚು ನಾವು ನೋಡ್ಕೊಳ್ತೇವೆ, ನಿಮಗೆ 6 ತಿಂಗಳ ನಂತರ ಜಾಬ್ ಕೊಡ್ತೇವೆ. ಅಂದ್ರೆ ಸ್ಕಿಲ್ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಆದರೆ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಶಕ್ಯ ಉಂಟು ಅದನ್ನು ಪ್ರಾಕ್ಟಿಕಲ್ ಆಗಿ ತೋರಿಸಲಿಕ್ಕೆ ಆ ಒಂದು ಇದನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಒಂದು ಕಂಪನಿ ನಮ್ಮ APL ಅಂತ ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರಲ್ಲಿ ಉಂಟು. ಅವರನ್ನು ನಾವು ಕರೆಸಿ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರ ಕಡೆಯಿಂದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಇದರ ಬಗ್ಗೆ ತಿಳಿಸಿ ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ಅವ್ರು ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ. नरसिंह मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक धार्मिक पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केलेले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान. आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा होम हवन लग्न मुंज गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात. 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट. भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता. तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया. नरसिंह मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या खेड्या गावात आशिल्ले होळ होळशे असे सुमार 500 पेक्षा जास्त जाग्यार ल्हान ब्रिज बांधून दिवूंक जाय. जानेवारी 15 तारखेक जिल्ह्यात येवचे मुख्यमंत्री बसवराज बोम्माई हेमी 500 पेक्षा जास्त ल्हान ब्रिजाक मंजूर दिवूं जाय म्हण घेवन सामाजिक संघर्षकार रवींद्र नायक हेमी आग्रह केले. उत्तर कन्नड जिल्लो भौगोलिक क्षेत्र व्हड उरल्यार बी सुमार 80% रान आसा. भारत देशाक स्वातंत्र्य मेळ 7 दशक जाल्यार बी अजूनही ग्रामीण भागात सारको रस्तो ना, विद्युत संपर्क ना, गरजेचे खंयचे बी सवलत ना. खेड्या गांवच्यान मुख्य रस्त्यार येवंक ग्रामीण भागाचे लोक होळ पार करून पांयवाटेन चलत येवची परिस्थिती आसा
असल्या परिस्थितीत ग्रामस्थान स्वतः लाकडाचं साकवकन होळ पार करतात. शाळेचे विद्यार्थी पावसात जीव मुठी घेण्याची परिस्थिती उरता. त्याक लागून उत्तर कन्नड जिल्ह्याच्या सुमार 500पेक्षा जास्त भागात लहान ब्रिजाक मंजुरी करून दिवू जाय म्हणून घेऊन तेमी आग्रह केले. समुद्रात लाईट फिशिंग केल्ल्यान सांप्रदायिक मच्छमाराक खूब इतलो त्रास जाता म्हण नागराज हरिकंत्रा हेमी क्रोध व्यक्त केले. जिल्हाधिकारी कचेरीत बुलट्रॉल आणि लाईट फिशिंग विरोधी समिती वतीन जाल्ल्या स्ट्रायका वेळाचेर उलयिल्ले नागराज हरिकंत्रा समुद्रात उजवाड घालून नुस्तेमारचे सुरू आशिल्ल्यान नुस्त्याली संतत ना जावची शक्यता जास्त आसा. तशेंच सांप्रदायिक नुस्तें मारतल्याक नुस्तें मेळना जावन उपास रावची परिस्थिती येयला. नुस्तें विकून जीवन करचे महिला सुद्दां त्रासात आसात. ताका लागून कर्नाटक राज्यात निषेध आशिल्ले लाईट फिशिंग संपूर्ण बंद करूंक जाय आणि चूक केल्ल्या विरुद्ध कठीण क्रम घेवंक जाय म्हण तेमी आग्रह केले. ಕಂಟ್ಲಿ ಬಲಿನೋ ಬೀಡಿ ಬಲಿನೋ ತಗೊಂಡು ಹೋಗಿ ಬಡಿಯುವುದು, ಅದಕ್ಕೇನಾದ್ರೂ ಮೀನು ಸಿಕ್ಕಿದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಸಿಕ್ತು, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಇಲ್ಲ. ಪರ್ಚಿನ ಬೋಟ್ಗೆ ಆಗಲ್ಲ ಸರ್. ಮೀನನ್ನು ನೋಡಿ ಬಲಿ ಹೊಡೆಯುವುದು, ಸಿಕ್ಕಿದ್ರೆ ಲಕ್ಷಾಧೀಶ್ವರರು, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಅವ್ರನ್ನ ಕಷ್ಟ ಅವರಿಗೆ ಬೇಡ. ಮೂರನೇದು ಏನು ಕೇಳಿದ್ರೆ ಟ್ರಾಲ್ ಬೋಟ್ನವರು ಮೊದಲೆಲ್ಲ ಟ್ರಾಲ್ ಬೋಟ್ನವ್ರು ಬಲೆ ಹಾಕೊಂಡು ಎಳ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಿದ್ರು ಸರ್. ಈಗ ಆಗಲ್ಲ. ಗೈಡೆಡ್ ಬೋಟ್ ಕಟ್ಟು ಅಂದ್ರೆ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಬೋಟು ಅಗಲವಾಗಿ ಹೇಳ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ನಮ್ಮ ನಾರದೋಣಿಯವರಿಗೆ ಎಲ್ಲೂ ಬದುಕಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯವೇ ಇಲ್ಲ. ಆ ತರ ಪರಿಸ್ಥಿತಿ 16 ವರ್ಷಗಳಿಂದ ನಾವು 4-5 DC ಅವರ ಹತ್ರ ಇತ್ತು ಸರ್. ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಹತ್ರ ಮನವಿ ಮಾಡಾಯ್ತು ಸರ್. ಮನವಿ ಕೊಟ್ಟಾಯ್ತು ಸರ್. ನಾವೆಲ್ಲ ಹೆಂಗಸರು ಬಂದಾಯ್ತು, ಇಲ್ಲಿ ಮೆರವಣಿಗೆ ಕುಂತಾಯ್ತು, ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಉಪವಾಸ ಬಿದ್ದು ಸಹ ಹೋಗಾಯ್ತು. ಇವತ್ತಲ್ಲ ನಾಳೆ ನಮಗೆ ಒಂದು ನ್ಯಾಯ ಸಿಗ್ತದೆ ಎಂಬ ಭರವಸೆಯಿಂದ ನಾವು ಎಲ್ಲ ಕೆಲಸವನ್ನು ಬಿಟ್ಟು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಬರ್ತೀವಿ ಸರ್. ಆದರೆ ಮೊನ್ನೆ ಅಷ್ಟೇ ಮತ್ತೆ ಎಲ್ಲ ಮುಗಿದಿತ್ತು ಸರ್. 1-2 ವರ್ಷ ಬ್ಯಾನ್ ಮಾಡಿದ್ರು.
आयज येतलोच न्यूज मुखार येवच्या खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.